मुखड़ा है। रोज पी पी के बहलमुआ घर आवल करेला, हाथे लाते मारे गरियावल करेला। रोज पी पी के बहलमुआ घर आवल करेला, हाथे लाते मारे गरियावल करेला। ऐसन मर्दा चूल्ही में झोंक देही का, मन करेला रे सखी छुरी भोंक देही का, मन करेला रे सखी छुरी भोंक देही का। अंतरा। खाए के घर में कुछो नहीं न पेला औकात हो, बाप के हमर देवे गारी बैठी पूरा रात हो। खाए के ना घर में कुछो न पेला औकात हो, बाप के हमरे देवे गारी पूरा रात हो। कौना दिन मुहवा के न्योरी नोक देही का, मन करेला रे सखी छुरी भोंक देही का, मन करेला रे छोरी छोरी भोंक देही का। दूसरा अंतरा। ससुर सास के डरे नहीं मारेला देवर के, 112 नंबर रोज उठा गेलन ओढ़ के। हाँ, ससुर सास से डरे नहीं मारेला देवर के, 112 नंबर रोज ले जाले पकड़ के। कहेले अशोक जी का लोक देही का, मन करेला की छुरी भोंक देही का, मन करेला की छुरी सखी भोंक देही का। जाने ने जवानी पूरा रोक देही का, बहसल बाड़े जो मन संग संक देही का।